तां तत्तजं धीं तत्तजं तों तत्ता तजं तां तत्तजं धीं तत्तजं तों तत्ता तजं तां तत्तजं धीं तत्तजं तों तत्ता तजं तां तत्तजं धीं तत्तजं तों तत्ता तत्तजं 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 तरि तरि तजं तन तन तजं जनु जनु तजं तरि तरि तजं तन तन तजं जनु जनु तजं तों तकतां तरि तरि तजं तन तन तजं जनु जनु तजं तरि तरि तजं तन तन तजं जनु जनु तजं तों तकतां तां ततां ततां ततकतां